संगवारी हो, हमन हा न्यू ईयर के पिकनिक मनाए बर जात हन खेत डहार। न गौरव? हाँ। गौरव भाई जात हे। हाँ दे, ए नानी जात, बड़े नानी, अउ हमर नानी ह कहाँ ओढ़ ले हे वो घूम घूम ले, ठंडी लागत का? धरे भैया। काला हो? काला हो? हैं? हाँ, ये दे देख, देख, ये दे देख ना हो। दिखत हस? दिखत हे। तो नहीं दिखत हो? ये तो दिखत हे। जय जोहार संगवारी हो कहि दे, कहि दे ना। कोन ले? इही मन ला कहा ना, संगवारी मन ला, जय जोहार संगवारी हो कहिके। नहीं कहा। नहीं कहा, कही ना वो। या कही ना। दारू पर। कही ना, जा ना, बोल ना, जय जोहार संगवारी हो कहिके। जय जोहार कहिके। हाँ। जय जोहार कहिके। हाँ, बोल तो डारे, दू घाव बोल डारे। त अबे देखो, मोर मामी अउ बहन भी हे खुशी। अरे मोर नानी ह साहू बहन बनत कहा थे। खेत देखे लेगत हस न नानी? हाँ। खेत देखे जात हन नानी घर के। न्यू ईयर तारीख, 1 तारीख के। तो चलो। के फूल हे बने। हाँ, चलो बने रहा। कदे भरवा लो? भरवा ले से लागी वो कदे। हाँ, हाँ, हाँ। ये हरे ब्यारा। हाँ, ये ब्यारा हरे, वो भरवा वाला कहाँ से? अच्छा, एमन तो हरा हे तो। तो कुछ बोतिस नहीं बने, सड़क तीर में लगे हे, पेरा वेरा वही दे, उधा में छीन भी हे। अरे, छीन। का? ती ज्यादा कुछ फसल नहीं बोए दादा, सरसों वरसों बस दिखत बस। सरसों ही सरसों। हाँ। आहा का छपा हे रे। बाबा। एक एक पेरा रहे, पानी रेंगावत हे तो खेत। हाँ, हाँ, हाँ। ये हमें तोरे सुखा। केमन के गोठ हंसी लागत दुनों झन। कदे मेर पुलिया नहीं बने ये रहिसे? नहीं बने रहिस पुलिया। अच्छा। पहला, हाँ। हाँ। ये पुलिया बने नहीं रहिस त हमन पानी उतर के चढ़न उतरन। हमन जावन। तब गोठियाथे तो का सब हा, गोठियाही कि कम होथे। ये बोरिंग हे, एकर पानी छल। पुलिया तो एमे तो पानी अभी नहीं, बरसात बर चलथे। हाँ, 12 महीना चलथे, टंकी भराथे, पानी चलथे। अच्छा, एला कहाथस, मैं एला कहात हूँ, नहर ला। ये बहुत पानी। और कैसे खड़े हो गए वही धर के? तो भराए बा। हाँ रे, आधा कहाँ चकन मेढक हे। ये ला सोचता बर बनाए हे, ये बा, बोर के पास। बाप रे, इतना सारा मेढक हे दादा। हाँ दे, उफले उफले हे पूरा, देख। मेढक मन ह। सोखता हे कथे ता करहच के पानी हे, पानी बहुत सारा हे। त हमन त पूरा मसान घाट में पहुंच गेन हो। त यहाँ पार्टी करे ला आन। पार्टी करे ला हस। New year special. त कैसे करथस रे? वो तो मेढक मन के फोटो खींचबे रे। हाँ। भिलाई में तोर संगवारी मन ला देखा देबे। इतना मेढक देखा था कभी ऐसे कहि के। नया तरिया हे कपरी गांव के। हड्डी मन ला देखो ना कैसे रेंगत हे। कति हे वो, कतिक दूरिया जा लागी। अतनी बार। पूरा वहाँ दिया काट ले। आई हाँ, वहाँ ठीक है। हमर गाँव तरिया ओमन नो हे। चिन ले रहा रे, आमा बगीचा ला। पता है हमर गाँव। तो पता है? मुक्ति धाम में। लुकाए दिन चार आदमी। हाँ, कब वो, कब गिरिस हे? हैं? कब? तो मंदिर है तो कतना दिन हो गए? इसने एक आध साल गरो नहीं आय रिहिस का, मैं गए 30 साल हरे का ना। 2 साल हो गए कथे। 1-2 साल हो गए रहिस। बड़ दिन हो गए। बड़ दिन हो गए कहात। प्लानिंग दुनो झन के ददा कर है ना, पहली देखा रहे थे, नीला देखा ले एक कहाती। तुम्हार खेत है वो, बड़े दाई? वाह। दादी। तुम्हार खेत है रे? हाँ, हमार खेत है। एला ले हे, ए ह, इधर से ये हे। ते एल कामे में हे, हार्वेस्टर में मिंजाहो का लुआहो? हार्वेस्टर में लुआहो, तइसे लागत हे। पेरा मन में हे, छाबे सकले नहीं हे पेरा। आई। अउ पुराना जमीन के देता। पूरा अंदर के कुछु नहीं बोहे दई एकर गाँव में। एकदम लगे छुए हे ना, यहीं से मसान घाट से। ले चलो, लेगो दई के देखा रे। हाय, थकासी लाग। का टाइम वेस्ट करे, देखा तो लेगत बिचारी हे लाइन से। त हमर मन के पहली दिखा दिस ना। त तू हमन के बाद में ही त कैसे तू त हमन के ये आधा हमार ही है। ये देख ले। ये दे। शायद पूरा हो गए। ए हाँ, कैसे? आधा कहाँ होई, बोइर पाड़ के? एक कन हो गए तो। एक कन ला कइसे आधा बोला? अरे, तार वो सुंदर। ये तो हुआ है। अच्छा। हमार बांटा हरे, मतलब हमार पुरखा के जमीन है। अच्छा। हाँ, हमार तो बाबू के, ओकर बाबू के। बाबू ये तो वो दे है, वो दे है। और ये हमारे। दादा के पापा के हो? हाँ रे, तो बड़े दादा, परदादा। वो खेत ला ले। आई, आई सुंदर सो। हाँ, बने बोले। देख ले रहा बने। हाँ, मैं देखते छूँ। तोर नाटक ले। तो जब हम बोलते भाई, हाँ, लाइन से जाता है। ये वाला? ये हमार खेत है। ये है। ये हरे, एकर खाल्हे हरे, वहाँ दे, वहाँ दे। लाइन से ऐसे? लाइन से चार। ये तीन ऐसे लाइन से है। मैं नहीं उतरा खेत में। अउ वो ते कहाँ जाहू तो? हाँ, दे, पाँव पर जा दे। अउ अरे तुम रे? ये खरीदने वाला रहीस, नहीं खरीदिस। हाँ, नहीं बेची। ये हरे हमार। अच्छा, ऐसे सीधा हा। सीधा चार ठो। चल, तुम्हार खेत ले दिखा दे। तो संगवारी हो, दे मन थकासी मन के बैठ गए तीनों झन। हाँ, एमन पानी पी के आत वइदे बोरिंग दिखत हे कर ले। गाँव तरिया, एक हाँ। बहुत बड़े रही, पूरा खान के सड़क में पाते हैं। हाँ। ये तरिया में तो नहाए बर आथे कोई? तो वो तरिया ते काकर तरिया है? सवेरा करे, हमार गाँव तरिया। आई, ऐसे है। ना, ओकर अंदर से रही, तो वो मट्टी देवा है ना, वही मट्टी, यही पार रही, एक अंदर हो गए, वो खाने में लगा। हाँ। तरिया बने इतना, तरियो, तरियो, सब झन हन हो। बैठे, मतलब, थकासी लग गई तो छैया में देखो पीपर पेड़ के। अब एती मंदिर है बजरंग बली के। हद रे। जय भगवान। चप्पल पहने पहने जय भगवान। त एदे अंदर घुस जे, कइसे करथे रे? अंदर में नहीं। ये देखो मंदिर। जा ना तरी, जा। अरे, त हमन जात हन अब खेत वेत ल देख डरेन, मंदिर वंदिर दर्शन हो गई, सब खपरी गांव पूरा घूम डरेन। अब घर जावत हन वापसी। ठीक है, बने रहो अपन ब्लॉग में। हाँ, दे गौरव भाई बड़े हो गए मोर से। झुकेगा नहीं साला। हाँ, अरे, कत्ता बड़े हस, चल तो झुक। नहीं झुकस। नहीं झुकूंगा। वीडियो में जय जोहार संगवारी हो का। जय जोहार संगवारी हो। हाँ। घूमे ला हन, हमर खेत ला घूम के जात हन का ना? घूमे ला हन, घूम के जात हन। ते में नहीं देखस? एमे, अब वो देख, के सूजी लगिस हो? चार सूजी। दू कथे तब तो चार बताथे। दू सूजी लगिस कहाथे, देखो आज खेत घूमे लागे, इतना मतलब असर हो गए सूजी के। सहेली मिल गे, सुने रात हे मन शिव महापुराण। बाबा साइकिल चलावत हे। ने बना बना ही। ये देखो झिंगा लाला हूँ। I love you तको लिखा। ए रहा, कदे कर ले देख ड्रेस रे। आई हाँ, यहाँ साइड में लिखी दई। और ये देखो गांव का बोर्ड, प्रवेश करत हन मन ह तुम्हर गांव में। हाँ, हमारे गाँव। स्वागत नहीं करोगे तो निकाल दो। कहाँ निकाल देबे रे? घर के, गाँव के बाहर। गाँव के बाहर कहाँ निकाल रे? गाँव के बाहर में कहाँ ना बनाए? ता अभी गाँव के अंदर में जाबो कना। पहुँच गए अंदर में, ओतिस अच्छा ही रे, एतिस काला काला आथे ना वो। धूप लागत कि कोल्ड हन मुड़ी कान ला तो। तो अब जाके कथा सुनना है। काम करना नहीं है तो। तें नहीं जास का, तहु जाबे आज? हमारे डोकरी कैसे देखथे मन? कथा सुने रे, कथा सुनना है कहा। बोर हो जाबे। बोर हो जाबे, ता जाबे घर, कतना दूर है। तो संगवारी हो, हाथ दे मन आवत हे पीछू में, सास बहू मन हे। अउ कहाँ रे बड़े दाई ह? पीछे। बहुत पीछे में दादा, बहुत पीछे है। अपन सहेली मन सनात दादा, सहेली मिल गए। दूसरा सामान शादी घर जात हन। हाँ। दे ना, शादी घर से बाजार लगाना। तो ये देखो खपरी गली में हमन घूमत हन। खपरी की गली से होते हुए घर की ओर, घर की ओर प्रस्थान कर रहे हैं। यहाँ रंगोली बना है। ए दिन कैसे रंगोली हो, काली छापबे ले, सुबह ले उठाऊं तोला, रंगोली बनाबे पूरा दुआर भर में, ठीक है? तो नया साल तो आज ही। तो का होगे, रोज के नवा साल रही अब। भाग थोड़ी ना जाही, आज बस थोड़ी रही। साल भर रही, आखिरी दिन तक। बबा मन बैठे हे, बबा मन घाम सेकत बैठे हे, घाम। चालू हो गए रे अभी ले। गाना वाना बजे। चलो संगवारी हो, घर में पहुंच के मिलथन। गली गली से देखो हम लोग आ रहे हैं। गली गली में शोर है गौरव साहू। गरिमा दीदी। हाँ, हाँ। हे। ये बने हरे, रे छू। ये नी मारे हे? ये नी मारे। वो मेल देथे का? मार देथे? हैं? मारथे? वैसे ही मारे, ऐसे करथे ये। टिको black. Hello. Hello, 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 hello. लेग जाबे तुहर सन। खुशी? दांत दिखा, तब दांत दिखा रे, दांत दिखा। ई दांत दिखा रे। चल, चलो, चल। बाय। बाय, बाय। संगवारी हो, देखो, आ गए हमन घर। हाय। बड़ थकासी लग गया आत ले। तो कैसे लागिस संगवारी हो ब्लॉग, आप मन ला कमेंट करके बताहू। मिलबो एक अच्छे से नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, और चैनल में नए होंगे तो चैनल को सब्सक्राइब जरूर करिए, लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब भी कर देना। ठीक है, मिलते हैं नए ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।